दोःसीन कृष्ण तामाङला फ्‍याफुल्‍जी सम्पूर्ण मुकुन्‍दा। थेह्रङ्नोन लसी तिनी चा ङाइ चु हैबुङला उर्वर भूमिग्‍यामसे ह्राङनीदा मैजेन फुल्‍बा मुला। दातेला छ्‌यामरी चा ङाला छ्‌यामरी मुला, चु ग्‍लालान सबैभन्दा अग्रज अनि खालै आर्बा था तबाला मुला। थेग्‍यामसे 93 वर्षला म्‍हेमेदेन छ्‌याम रि ङा खबान मुला। लासो म्‍हेमे फ्‍याफुल्‍जी। अनि ह्राङला दान्‍देला अवस्थारी ह्राङला स्वास्थ्य जति खराब अथवा जति अशक्त सुङसुङला ह्राङला स्वास्थ्य लाभला कामना ह्राङदा कामना लबाला मुला। थेह्रङ्नोन लसी ङाइ दान्‍दे ह्राङदा चु छ्‌यामरी ङ्‌योइतोःमा चु य्‍हाङला चुइरी, य्‍हाङला चु ऐतिहासिक भूमि जुन हैबुङला बीच भागरी मुबा म्‍हानेला विषय ङ्‌योइबा मुला। थे म्‍हानेला विषयरी चा ह्राङदा तिल तिल था मुला म्‍हेमे? म्‍हानेला विषय तिग तिग था मुला रो। लसो, लसो। कोमदिन म्‍हाने मुक्तिन। हजुर। कोमदिन भिबला थारला म्‍हाने मुक्तिन दु हजुर। कोमदिन दजानी सुर्जीमानी य्‍हाङदा ढाजी चिजी जिम। अम्‍बोला बाबा वना से जानी य्‍हाङला सुम म्‍हाने। ह्रङ्नोन लसी म्‍हेमेसे सुङस्‍युजी, ओन्‍मा सत्य जुगरी चाहिँ अरुण म्‍हिला म्‍हाने मुबा सुङ्बा बात लजी। खासै थेनोन हिन्‍सी तला। दातेला परिस्थितिरी चा, दातेला अवस्थारी बुझ्दिबान म्‍हाइबान मुला, खोज अनुसन्धान मुला। म्‍हेमेला, म्‍हेमे त मामला। पुरानो। य्‍हाङला आखे, य्‍हाङ ब्‍लोनना आखे, ब्‍लोननान राजाला मिन तिग मुला था मुला ह्राङदा? राजाला मिन मी ङादा था। ह्राङसे ढन्‍बा सम्‍मला आखेला मिन। आखेला मिन मी जमागा धन लामो, भीमसेन, आखे भीमसेन। आखे भीमसेन अनि धन लामो। धन लामो सुङ्बा, आखे भीमसेन परिवार चा धन लामो सुङ्बा जिम, म्‍हेमेला स्‍यालग्‍यामसे य्‍हाङसे चु था तबा मुला दान्‍दे भर्खरनोन, म्‍हेमे भीमसेन धन लामो। भोक्ती स्‍युबा दुःख ह्राङनीसे भोक्ती स्‍युबा अवस्थागदे खाह्रङ्बा था मुलाम ह्राङदा? थे था मी ङाइ मी तर ङाच्‍छा ङाच्‍छाला ङाच्‍छा था आरे। तर अब 90 सालला मी त, तर ङाच्‍छा मी जीवन 90। ङान्‍सेम त दाते थेमला चुला ताम्बा, गन्‍बा, बोम्बो, ग्‍याल्‍बो सुङ्बा चा तिल मुलम म्‍हेमे चु ताम्बाला पद, अनि गन्‍बाला पद, अनि ग्‍याल्‍बो सुङ्बा चुगदे चा य्‍हाङला तामाङ समाज न्‍हङरी चा चुला महत्त्व तिग मुलम? चुला महत्त्व ग्‍याल्‍बो सुङ्बा कुरो चाहिँ नि य्‍हाङला चाहिँ नि ज्‍यबा आज्‍यबा लला तउ ग्‍याल्‍बो, मिले तउ ग्‍याल्‍बो, अनि मिले य्‍हाङ। अनि ग्‍याल्‍बो यिनन चिजी ङाइ ज्‍यबा काम आज्‍यबा काम यिनन थोरलो लु तोते धिन उमेर निबा म्‍हि पाको म्‍हि भिसीमा म्‍हि ङादा तोरन थान्‍सी पाङ्बा कुरो तान था तबा कुरो ङाइ पाङ्‌गिन। तिदिन तर ङाम लोसी म्‍लेसी जिन्‍जी। थेह्रङ्नोन लसी य्‍हाङसे पहिलाला पुस्तासे जति सेबाला मुबा, घोबाला मुबा, चुह्रङ् लसी पहिलाला पुस्तासे य्‍हाङला बोम्‍बोला, ताम्‍बाला, घन्‍बाला, जुन घन्‍बासे लबा कर्तव्य, बोम्‍बोसे लबा कर्तव्य, जिम्‍मेवार, अनि य्‍हाङला य्‍हुल्‍बासे लबा कर्तव्यदेन जिम्‍मेवार, लिपिबद्ध आर्बग्‍यामसे य्‍हाङसे पुस्तान्तरदेन हस्तान्तरला अभियान आलनी पाङ्सम लिच्‍छा य्‍हाङला तामाङला पहिचान म्‍हासी निला, तामाङला परिस्थिति चाहिँ लोप तसी निला भिबा य्‍हाङ तामाङदा दाते जगजगाइच मुला। संसारभरि धन्‍छ्‌यास्‍युबा आखे, म्‍हेमे, मम, ज्‍योज्‍यो, आले, नाना आङा, आबा, आमा, ताम्‍बा, घन्‍बा, गौराई, घ्रेन म्‍हि मुखुन्‍दा ङाइ तिला मोइजन फुल मुला पाङ्सम तारे य्‍हाङसे अग्रज व्यक्तित्वगदेदा य्‍हाङसे मुल म्‍हिगदेदा पहिचान लसीमा मी तिलमाला भिन्न पहिचानगदेदा य्‍हाङसे संरक्षण लसी य्‍हाङला कुलदेन मुल जोगैदिबला लागि य्‍हाङला तामाङला भाषा, धर्म, संस्कृति, पहिचानदा जोगैदिबला लागि य्‍हाङसे तारे अभियान सुरु आलनी पाङ्सम चुह्रङ्नोन लसी म्‍हेमेसे ह्रङ् म्‍लेःसी निसम चु म्‍हेमेदा ङ्‌योइबा ह्रङ् लसीमा मी म्‍हेमेसे ह्रङ्नोन म्‍लेःसी निला अथवा तिगै तजी पाङ्सम य्‍हाङसे हालाग्‍यामसे किन्‍तोम। य्‍हाङदा ओन्‍माला सत्‍यला बातगदे, धङ्बोला बातगदे य्‍हाङसे खालाग्‍यामसे किन्‍से त। थेतबारी य्‍हाङसे संरक्षण लतोःला, य्‍हाङला ताम्‍बादा संरक्षण लतोःला, बोम्‍बोदा संरक्षण लतोःला, य्‍हाङला बोम्‍बोसे बोम्‍बो आर्नाधोना य्‍हाङला कुल बुझे आदि, मूल बुझे आदि, य्‍हुल बुझे आदि, ओन्‍मा धङ्बोइ चा बोम्‍बोसे य्‍हाङला सृष्‍टि लबाला जिम, बोम्‍बोसे य्‍हाङदा बजाइदिबला चीम, य्‍हाङला य्‍हुल बजाइदिबला चीम, कुल बजाइदिबला चीम, मुल बजाइदिसी य्‍हाङ दान्‍दे तामाङ वंशी गौरव लसी भ्रबा अवस्था म्‍हेमे आखेसे लथान्‍बाग्‍यामसे ङा चु हैबुङला उर्वर भूमिग्‍यामसे ङा मुखुन म्‍हेमे आखेगदेदा चुग्‍यामसेन आत्‍मादेखिन, आत्‍माहिन्‍सेन, चु सेमहिन्‍सेन ह्राङनीदा हृदयहिन्‍सेन ङाइ धारणा व्यक्त लबाला मुला। थेनोन लसी मामी तारेला धिन य्‍हाङसे संरक्षण लबारी नाम्‍सा नाम्‍सा गङसा गङसासे य्‍हाङ तामाङला एकता ततोःला। थेनोन लसी ङाइ चु तुन्‍बा म्‍हैजन चुरीन अन्त्य लजी। लास्‍सो फ्‍याफुल्‍जी। ङा कृष्ण तामाङ, सिन्धुपाल्चोक, मेलम्ची नगरपालिका 3, हैबुङ।